जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, छत्तीसगढ़ में काफी समय के बाद में एक ऐसे पिक्चर आए है, जेन हा पिक्चर आए है, बहुत सुंदर पिक्चर है। और जो मेन विलन के जो रोल करे है, आज उनकर ले बात करथन, का कुछ कही। जोहार भैया। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद सबसे पहले ये बात में कि आप मन के हृदय तक पिक्चर पहुंच गई, जेकर बर हमन मेहनत करत रहे। जो एक्टिंग है, जो कलाकारी है, मैं तो बता नहीं सकूं, देख के मोला बहुत अच्छा लगिस। जब आप विलन के रोल करे हो, त कैसे लगिस आप ला? आप का है, जब छत्तीसगढ़ के लोग मन ह, जब कोई कलाकार मानथे और कोई ला विलन मानथे, तो सोच अलग हो जाथे विलन ला लेके। हाँ, अभी बात निकलेच हे, तो एक ठन बात बताथों। हमर यहाँ घर के मोर बहिनी हो गए रहिस देखे बर, तो बार बार अपन हस्बैंड ला बोलत रहिस कि अब ने निकलथन भैया, अब्बड़ मारत हे करके। तो मैं बोलूँ तो ओला अतना फर्क पड़ गई। तो हाँ, जोन रोल अगर निभथे, वो बने असन निभ जाथे, तो ये एक कॉम्प्लीमेंट है कि भाई वो रोल, वो किरदार, वो स्क्रीन में दिखत हे, तो ये बहुत बने बात लगथे कि अगर मैं ये बोलूँ कि काफी टाइम के बाद कोई टक्कर देने वाला पिक्चर मिले है कहिके, तो कोई गलत नहीं है। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, ये बात ला सुने बर हमन तड़प गे रहेन कि भाई कोनो देख के बताए कि कैसे लगे हे। कि हमन एक कोशिश करे हन कि अपन संस्कृति ला अउ अपन कला संस्कृति ला, छत्तीसगढ़ ला भारत के नक्शा में स्थापित कर सकन, तो एक छत्तीसगढ़ी होए के नाते हमन ला गर्व महसूस होही। आप ला का लगथे, जेन हिसाब से अभी छत्तीसगढ़िया कलाकार मन ला हर प्रोग्राम में एक नीचे दर्जा में रखे जाथे, बाहरी कलाकार मन ला ज्यादा बजट दे दे के रखथे, और हमर छत्तीसगढ़ के कलाकार ला कहीं न कहीं नीचे दर्जा में रखथे, का कहू एला लेके? मोला लगथे कि कलाकार एक कलाकार होथे, ओकर ना कोई जात होथे, ना कोई धर्म होए, ना कोई ओकर दहलीज होथे। दहलीज के ओ पार हो, ए पार हो, कलाकार है। अउ अगर कोनो मन ऐसे सोच रखत है, कलाकार में भेदभाव करत है, तो वो सोच गलत है। कुछ चीजन गलत चलत होही, काबर कि एक कलाकार ला आप एमे बांध के नहीं रख सको, यहाँ के है तो सम्मान मिली, वहाँ के है तो सम्मान नहीं मिली। नहीं, हाँ, जेन कलाकार है, वो कलाकार है, वो लोग बुला के अपमान करना कोनो भी हिसाब से गलत है। हाँ, हमर पिक्चर जैसे आप मन ला पसंद आए, लोगन मन ला पसंद आथे, अउ का है, गणेश पक्ष चलत है, अतना कम समय में अतना कन पिक्चर, जब तक लोगन मन ला देखे के समय नहीं मिलही, तो ओकर ओला तय करना कि अब उतरना चाहिए कि नहीं उतरना चाहिए, एला तो एक बार लोगन मन तक पहुँचे के बाद, ओमन ला देखे के बाद ये चीज के फैसला हो, समय मिले पिक्चर ला, तो ओकरे बर हमन से अपील है कि एला पिक्चर ला चलन दे जाए। आज पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के परिवार पिक्चर ला देखे बर आए, का कहू छत्तीसगढ़िया? एक नंबर। मजा आ गया आप मन के प्यार अउ साथ ला देख के। बहुत बहुत धन्यवाद आप मन।